बताओ पतो जाए के बिया नहीं हो आ हमारा निके नहीं खेला गो आ छोड़ा का करी अब तो केहू तो शायद सधावे तो जाही के न पड़ी आ एगोड़ी बिया एगोड़ी के भेज दे तनी का करे के बाटे आ जाओ बेचारी हो अपन आइल बिया वही घरी के सबकर मन हवे कि तनी जाके ससुर आइल बन तो तनी जाके माई ले भेंट कई आई तू कई आई चलो दिन धल ही बड़ल सा अहिया से अपन विदाई कर देम का दिक्कत बाटे सोचो तनी की करा के का दे हाँ जगह निमन से बोर विदाई करब होएगा ना तो हमरो के भी भेजियो सा ये ना कहियो सा कि देखो मैं कुछ कहो हमार समझे बहुत बढ़िया है बहुत हमके माने सोचो तनी कि 5 गो उनकरा के साड़ी कर दी आ 5 गो करा के ठीक रहे अरे हम बड़की से पूछ लेता ए बड़की मंदिर घर से ना पूछम तो ये ना कोई कि घर में बानी हमारे को ना पूछली बड़की माई रे का जी मम्मी सुनत रे का अरे उ जातिया अब का होई कुछ दे दो जाती है तो हम देम ना महंगा ना विदाई को दे पैसा रुपया पहली बार तो भेजा तनी तेंगा ना ना तू को दे हमारे 5 गो ओकरी माई के देम साड़ी 5 गो करा के दे देतनी कुछ पैसो दे दियो मिठाई उठाई खातिर ले का दिक्कत बाटे हैं मिठाई बनवा लेने की खजा खजूली हां 5 किलो रसगुल्लो ले यार फलवा का दाम देले बड़ी हैं चलो दिया ना जाई जेगन उनी से आवेला यही गने इनी से विदा कइल जाला बात बुझाता ना मन तू हमरा के सिखाइबो तबे हम जानो नहीं सिखावत का भेज दो बतावा तानी अब तोरा बुद्धि के का हो गइल बा बुझात नहीं के तोरा हम हां हमारी बुद्धि के गाना में जाई हमर बुद्धि रही ना दांत चियार दे खाली मिठाई बनवा देला बाड़ू खाजा खजूली भेज द मिठाई या फल ना लगी ना तो धइले बड़ा नोटिया चोरी का अपन कुल दे निकाल दे देले भाई जोन हमार बात बनत हम दे देले मिलने की तोर फर्ज बनेला ना भाई तू दे दे बात बुझाता ना बाड़ा तब वो कहेले ना चलो मान लगे भैया जी बोलत रहेले मान लगे वो को सेवा करल जरूर बाकी ना हैं ना भैया जी करी हई खाली भैया जी बनले बने हई खाली पकौड़ी खाली भुजले बने का कहला कचरी हई खाली जेने करेले तो वही ना करे के चाहिए मनी के बात बुझाता ना ठीक बा जो ठीक बा हम जाता नहीं जो जो हम लोग से जो गाड़ी में धरा देबे करा के जब ना देबी कुछ होगा औरी तो ठीक बा का तोर में और ये का क्यों करके गाड़ी धरा जेबे ओकर भाई आवते बाटे तो तू गाड़ी धरा जाता रे तू उल्टा तू का सोचले रे भगवान ना लगी रे हैं छोट भाई का नाम में मार खींच के आबे भाग हम जाता नहीं ऐसे दिमाग चटले में पगल चोदा को तो पगल चोदा की गाड़ी धरावे जाता नहीं जोरे पागला ई ना सोई के करना लोग हंसुआ के गीत गालो तो खुरपिए के गावे लागेला 50 साल कहतन कि ओकर भाई आवत आटे लिया के जाई दिन धइल बा गाड़ी लेके ऐसा तब जात ना बुझाता कि ट्रेन तुन तूर के रख दे अब तो नीको ना लागी एगोड़ी छोटकी जाती है नहीं अब रहल है तो तनी भुलाइल नहीं हो करे में दुगोड़ी रोनी है जे मिल मुर्गी का जी मन बैठी आई सुन कहतनी कि 5 गो के गाड़ी कर दिया 5 गो करी माई की कर दी ना हां जी ठीक रहे देख ले तो मानतन कि हमारे पर वजह से ले देख के भेजे पैसे वो भेजियो तब का हां ना तनी बियाह साल तब से एको हाली गोइला जाती यार ना निमन से बर विदाई होखी आ ना ओकरी बक्सा में 50 साड़ी धराई आ मीठा उठा मंगाई नहीं हमें दुकानिए पर दे देल नहीं है कुल कि 5 किलो मैदा का खाजा बनवा देल नहीं हम आ 10 किलो के लड्डू करवा देले बानी नहीं ठीक कोले करवा देले बानी पैसा दे दे तनी 5 किलो ले ले हां आ तनी वो करू लगे कुछ दे दे फिर वही तो कुछ पी ले हां तो देबे करो बुझाता कि जाती है ना तो कुराई बड़ी संतर लई खेती के खाती चाहे देखी ना फिर अंतर नो के 5 कल भरोसा बाटे ना जी सिखा पढ़ा दे तड़ी से 2 दिन में आ देख ना तोरा मर्दा से कहनी हो बड़का से कहनी से कौन है जी कहनी तो एकदम बानर लागे ना तो कहता किले जक हम धरा है काटन मगर तोर में हर ये का तोर बुद्धि ना हकारे उनके पास दिमाग ना है जी अब निक ना लागे बाकी चल जाए त ना मैं तो हम तबे से कहत रानी तो छुबे छुबे दीदी आमा कइले रही का चली करी हम हुआ आ का करिए जाही के बात जाई हम तनी देख ली बाद में पूरा देखो इतना दिन आके रह गई तो फिर जो के मन नहीं छे करत माया लाग गई बस सबसे या कहतनी
कि नहीं ना जाए तो माई कही न कि आज बियाह होते बदल गई लागता कि अब ओकर उहे हो गई घरे द्वारा में आ हाँ होइए न गई सबके बिना तो निक लागी लेकिन मर्द बिना केंगने निक लागी उनकी 1 मिनट ना देखी ना तो हम जी ना पाई ना अब ये तो चल जाए तो नैहर में तो जइहा नहीं बस एगो फोन न कर सकता न कि हाँ का करतड़ू कहाँ बाड़ू ये न कर सके ना कि फोन कर सके ना जाए तो अब तो बियाह हो गई बाटे कब को मन कर देखे के तो काली माई की मंदिला पर बुला के भेंट कर ले लेकिन जीवन भेंट का मिलल घर में निक लागेला उ बाहर थोड़ी कहीं गांव नगर न कि एक राहत न एक अपनी मर्दा के बुला के या भेंट करतिया जा कोनो चोरी थोड़ी करतनी सब आदमी तैयारी करत बाटे मम्मी जी है तो कहे न कि अभी कुछ कैलस तो ना है अब भगवान कर कि ऐसे गोतनी या सास सबके घरे मिले एगो हमारे घरे या हम के न तो मिल ये तो उम्मीद ना रहे न कि मैंने हमके ऐसा ऐसा आदमी मिली हम ऐसा ऐसा मिलल बनो न कि हम कबो जैसे जाए कि मने ना करे का करत हो कुछ ना जी दीदी बाक मन नहीं के करत जी है कुछ करे के मन करता न के नहीं जैसे तो ठीक रहे तू तो जा तड़ू देवर के बारे में ना सोचलू हो ऊ के मने रह तो माई बाप के न कहल करे के पड़ता जी शादी ब्याह हुए तो उन्होंने लोग की मर्जी से आए के बाद जाए के न बाटे यही से सोचता नहीं कि एगो तो कहू बेर कोई नहीं है 3 महीना होइए गई सोचता नहीं कि जाते बनी फिर जल्दी में दिन धरवा दे जब मम्मी जी से देखा तड़ू दुआरा बैठ के या मम्मी पता ना के लड़ू आइल बानी हमरो निक नहीं खेलागत जी ये घरवा में से निकले के मन नहीं कर लेकिन का करी जाए तो ढेर दिन मत रह ए दीदी हायो कुल पहिन ले हां पहिन ल ताकि बड़ा गर्मी लागत है ना पहिनती तो इतना चली कोना से तोरी नहीं हरा हो के गने भेज देना हसा ठीक बटे पहिन ले तनी जब इज्जतिया जाए त पहिन ले तनी लेकिन ना जल्दी चले तो चल जेबू ना तो हमन के नीक ना लागे अब के गने रहे के हमन का तुरल हो तनी हंसस पूरा दिन कट जात रहल हा इन जी हमरो जाए के नहीं खे मन कर दे जी इ न कहीं कि धिया ससुर जाते न रहली मने मने गायत रहली तो सही में हम नैहर जाए के मन नहीं के करत लेकिन अब का करी जाए के तो पड़बे न करी बा भैया होता न तो चलो ठीक बाटे चलो जल्दी चलिए अब का करे के आ बक्सा में तोरी ना मम्मी जी 5 गो साड़ी रखले बानी 5 गो अपनी मम्मी के दे दियो 5 गो पहिनी हो एनी ठीक ना ठीक आ मम्मी जी से कह देना कि जल्दी ये दिन धरवा दे नहीं तो हम अरे कहलो इतना ढेर दिन थोड़ी ना हमनी को रहे देवे के मैं तो कहनो उदे उदासल बनी 2-4 दिन में जेबू तब ले बोला ले मम्मी जी कहम न कि उ अपने मुहे अब बोलाए के कहती है यही से लाज ठीक ना अरे ना हो वो खुदे कहत रहनी अभी मुझे दतवन तुरत रहनी बट के तो कहत नहीं कि ये पूजा चल जाई ना छोटकी त निक ना लगी रहलिए ना त ए मम्मी जी हम खाना खा ले त पानी पी ले दे गोड़ावा दबा दे उ तबे से सोच सोच के रोवत नहीं मुझे बैठ के आ जाए तो जाए अपने दिन धइनी आए और न त कहता नहीं कि चल यहाँ से अपने माई बाप से भेंट कर लिया सा ऐसे हम कहनी जाए ठीक है तो बटे माई बाप से भेंट कर जरूरी बा ना वो तो परेशान चल जाए तो शायद सदा ना जाता वो तो जरूरी ना बा तब ले तो तू तैयार हो हम ले आई कुछ इधर उधर तो ठीक बटे जी हम सोचे कि बस हम ही उदास बने ये तो पूरा घर के आदमी उदास बाटे आ जाए तो कहते हैं दीदी की साइते सधावे न जाता लागत है कि लोग जल्दी में बोला ले हैं जा हमके ढेर दिन ना छोड़ी हैं जा गुल बनी चादर लिया ढेर सामान लेके का कर बस 2 दिन 3 दिन खातिर लेके जाता नहीं पहना ही ओढ़े खातिर ढेर कुछ ना लेके जाए बोलही वो ये का चाचा गरम जा हो आओ का ना कले पूजा के खाना ना खिया दे अपन मन तरी को बना रहे तो जिया ना नहीं चदरिया कदर के अलमारी में बता रही ना हाँ चदरिया अलमारी में हाँ तब तार चाचा जैले बड़न की तनी तो चाचा की गड़िया बुझाता की हो गई हाँ चाचा के गड़िया हवे ये गड़िया न किनाइल है यही से कह तरन के तनी जल्दी कर के ओके बुझाता साटा उटा दिखा दे ना गड़िया हमेशा बुक रहले जी मम्मी जी कहीं ना कहीं जात रहले ठीक था हाँ वो कोई कुल वैसे ना लिया के घर में ब्यूटी पार्लर की जौन बुझाता थे हम किनला अपन पहले तोड़त रही ठीक बटे हम जाते हैं तू करे गाँव जगह अब हम चाचा की सोझा में होके में लाज लागता ठीक ना समझी समझी मिल तो का हो कुछ अच्छा डाल दी आओ तो में लाज के कौन बात बाटे इहो फूल बतिया ले लेके आई ना खबर ये कि हाँ हाई आइल बना हाउ आइल बना जा तो तैयार हो गए बने चलता जल्दी में नहीं तब भैया खिसियाए लगे
कि कबले ले तैयार होले। हमनी के कहले नहीं जानो कि जल्दी में तैयार रहिए, बस हमनी के जाए लेके चली आवल जाए। का कर तोड़ गो लपा हिरा द्वारा हम जगले बानु जा हे ओडला चला चलो उतर खाना वाना खा ले बन जा, मारे हम जाओ तना जा जल्दी मुझे से कुछ सोच के ना जा उतर आवा चल आवा। अब तो सुन क के जाते बड़ू घर दुआर। अरे भेजी जाजी ठीक बटे जाइत बनी जल्दी उमर मीठा लगा गइल न। हां छोटे मते कौ झपोलिया ना कुल लगा गेल ठीक है लेके चलो। निकली बाहर खोसा डाल दी खोसा डाल दी हो दा चलिए दा आई का बाटे ढंग सीखला आ जल्दी आई जाके माई में भाई भौजाई में मत भूला जाइए ठीक ना। उधर रही 2-3 हजार धले बड़ू ना आई ला हाथ में करे हम देते 500 रुपया मन करे तो कुछ अपन खा के चल घर ठीक ना। ऐसा करी बेगम सरी चौरा था जी भजी ना हमार लगे घर के तू जेबू का रहने हो घर में आ चलो आ हम कहूँ से रही हम 1 दिन में चाहे 2 दिन में हम दिन धराबाई ठीक ना। आ वीडियो से बात कर लिया मम्मी से ठीक ना ठीक बोला खुश रहो भगवान तारे कुछ बनले रहो आ जल्दी नाती के तैयारी करो। हाँ तो घर में खिलाएंगे एगो बाजल नहीं चलो चलो मारो हम जाए करन जा तो जाही के बाटे आ फोन करी है ना कि भूला जी हो चल हाँ नहर जाए तो खूब फरहरे जाता रू अब के है बूढ़ के पूछता जी।